निंदो शहर जे वाटर सप्लाई वारनि तलाउनि में पाणी ख़तम थी वञण जे करे घरनि, मस्जिदनि, इमाम बारगाहनि तोड़े मदरसनि में पाणीअ जो बहिरान शिदत अख़्तियार करे वियो आहे। बरसातनि सबबि वाह बंदि हुजण जे करे वाटर सप्लाई वारनि तलाउनि में पाणी न पहुची सघियो आहे, जंहिं जे करे शहरी पैसनि ते पाणी भराइण ते मजबूर थी विया आहिनि। निंद शहर वासियुनि टाइम न्यूज़ सां धाहींदे चयो त गुज़िरियल 10 ॾींहंनि खां वठी वाटर सप्लाई जो पाणी मुकमल खाली थी वियो आहे। तलाउ तव्हां ॾिसी सघो था खाली थी विया आहिनि। असां पीअण जे पाणी जी शदीद खोट आहे, जंहिं करे असां माना तमामु मजबूर थी विया आहियूं। पाणी भरण ते रोज़ असां कंहिं ॾींहं तां भरियूं था अचो। माण्हू ग़रीब जरा परेशान आहिनि, पाणी सप्लाई वाटर में आहे कोन, माण्हू जरा केॾांहुं वञनि, पैसा असांखे ॾींदे ऑटो वठनि, ग़रीब जरा केॾांहुं वेंदा। अगरि हिन में अचे पाणी त जरा माण्हू हले शहर में पाणी करे, त हिते माण्हू जरा परेशान लॻा पिया आहिनि, आवाम सॼी परेशान लॻी पिया आहे। असीं हिकिड़ो बेरोज़गार वेठा आहियूं, रोज़गार आहे कोन, पीअण जो पाणी कोन्हे, असीं सफ़ा परेशान आहियूं। महिरबानी करे वाटर सप्लाई में पाणी छॾियो वञे, असीं तमामु घणा परेशान आहियूं। वाह सुका पिया आहिनि, पाणी तलाउनि में ॾीन कोन था, घरनि में माण्हू ग़रीब केॾांहुं वञनि, बेरोज़गार वेठा आहिनि, पाणी पैसनि सां भराइनि, खाइनि, केॾांहुं वञनि। निंदो शहर में पाणी आहे कोन, जेको साओ पाणी उन में असांखे बनियनि जो ॾिनो वियो आहे, जेको शहरी पीअनि पिया। महिरबानी करे ही असीं आवाज़ उथारींदासीं, अगरि असांजे पाणी जो मसइलो हल करे ॾिनो वञे। को बि अञा ताईं ऑफिसर असां न आयो, महिरबानी करे असांजे पाणी जो मसइलो हल करियो। निंद शहर वासियुनि जो चवणु हो त बरसातनि खां पोइ वाहन में पाणी न अचण जे करे वाटर सप्लाई वारनि तलाउनि में जमा थियल पाणी बि ख़तम थी चुको आहे, जंहिं जे करे शहर में पाणीअ जो बहिरान पैदा थी वियो आहे ऐं असीं केतिरनि ई मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी विया आहियूं। हुननि डीसी बदीन समेत लाॻापियल अख़्तियारनि खां मुतालबो कंदे घुर कई आहे त निंद शहर वासियुनि खे पाणी ॾेई पैदा थियल बेचैनी ख़तम कई वञे। कैमरामैन मुर्तज़ा मल्हा सां गॾु राही मल्हा, टाइम न्यूज़, निंदो शहर।